नमस्ते। मां डॉक्टर महेश जगियासी। मां प्रैक्टिस कंदो आहियां 25 years सां। आई एम प्रैक्टिसिंग एज अ कंसल्टेंट होम्योपैथ। हिन में सिर्फ़ु होम्योपैथिक मेडिसिन ही मां यूज़ कंदो आहियां। एंड अलॉन्ग विद दैट आई डू एडवाइज़ माई पेशेंट फॉर द म्यूज़िक थेरेपी ऑल्सो एंड योगा थेरेपी ऑल्सो। त उन में असां ॾिसो वियो आहे त असांजे उल्हासनगर में पर्टिकुलरली एतिरो नॉइज़ पॉल्यूशन आहे, माना माइग्रेन पेशेंट्स मूं वटि हिते ईंदा आहिनि, काफ़ी हार्ट पेशेंट्स, बीपी पेशेंट्स, इवन एसिडिटी ऑल्सो आई हैव सीन ऑब्ज़र्व्ड इट इज़ बिकॉज ऑफ द नॉइज़। एंड मेनली उन में मां छा जेको नोट कयो आहे न, मतिलबु माण्हुनि खे ज़रूरत न हूंदी आहे, उनखां पोइ बि दे कीप ऑन गिविंग यू हॉर्न। तव्हां जस्ट रोड तां वञी ॾिसो, जस्ट ऑब्ज़र्व कयो। हाणे असां हिते क्लिनिक में ई वेठा आहियूं, तव्हांखे ऑटोमेटिकली ॿाहिरां रोड तां न हॉर्न ॿुधणु ईंदो, अननेसेसरी। मां हिकु दफ़ो दुबई वियो हुउमि अॼु खां 5 साल पहिरियों। उते मां हिकिड़ी ऑब्ज़र्व कई, माण्हू कोई बि हॉर्न न वॼाईंदो आहे, माण्हुनि खे उते बैन आहे हॉर्न। ऐं इट इज़ सेड कि भई तव्हांखे एमरजेंसी में हॉर्न वॼाइणो आहे, पर जेकॾहिं कोई हॉर्न वॼाईंदो आहे न, मूंखे हुतां ड्राइवर ॿुधाए पियो, मां चयोमांसि हिते माण्हू बीह था रहनि ऐं उनखां पोइ बि ड्राइवर पाण ई सभु सिस्टमेटिक कीअं थो हले, कि हिते माण्हुनि खे उहो बसि मेंटेलिटी आहे भई नॉइज़ तव्हांखे बिल्कुलु अननेसेसरी नॉइज़ न ॾियणो आहे। स्पेशली हॉर्न्स चए पियो, जेकॾहिं तव्हां हॉर्न वॼायो न असां, उहो साम्हूं वारो ईअं सोचींदो आहे भई हुन मूंखे गार ॾिनी आहे, हुन मूंखे गंदो ॻाल्हायो आहे। एतिरे क़दुरु हुनजी मेंटेलिटी सुठी थी आहे, ऐं उनजे करे हुते ॾिसो हेल्थ केॾी सुठी आहे। ऐं असांजे हिते केतिरा पेशेंट्स अननेसेसरी वेचारा, स्पेशली तव्हां हॉस्पिटल्स जे ॿाहिरां ॾिठो हूंदो आहे, गवर्नमेंट खे केॾो प्रिकॉशन खणणो थो पए, केतिरा उन्हनि खे बैरिगेड्स लॻाइणा पवनि, नॉइज़ बैरिगेड्स। त इवन उन ॾींहुं मुंहिंजो सन पढ़े पियो, स्टडी पियो करे, त जी नॉइज़ पॉल्यूशन सां पप्पा इतना कुछ होता है। मां बोला इतना कुछ होता है, बहुत कुछ होता है, एॾो कुझु थींदो आहे। यू हैव टू टेक केयर ऑफ दिस नॉइज़। हा, म्यूज़िक एज़ अ थेरेपी तव्हां यूज़ करे सघंदा आहियो। म्यूज़िक इज़ वेरी गुड, सॉफ्ट सिंपल म्यूज़िक। इफ़ यू लिसन, इट गिव्स यू अ वेरी गुड इफेक्ट, स्पेशली रागा एंड शास्त्रीय म्यूज़िक ऐं सिंपल, जाम सिंपल म्यूज़िक, जेका बि तव्हांखे वणे म्यूज़िक, रिलैक्स थी करे उन सां म्यूज़िक ॿुधंदव, इट इज़ वेरी गुड। सो आई वुड रिकमेंड साउंड, डोंट टेक इट एज़ अ you take it as a blessings, not as a disease, okay? Because everything has a positive and negative effect, so take it as a positive way. It is better। मां अपील कंदुमि सभिनी खे, विनंती कंदुमि मां सभिनी खे, त भई तव्हां स्पेशली हॉर्न्स अॼु खां ई असां कंदासीं। भई जीअं 13 मार्च ते जेको डे मल्हायो थो वञे, नो हॉकिंग डे, त उन ॾींहुं उहो असां कयूं। मैं एक हाथ जोड़ के आप सब लोगों से विनंती करूँगा कि प्लीज़ और प्लीज़ आप नॉइज़ का थोड़ा ख्याल रखिए, अपनी हेल्थ का ख्याल रखिए, ताकि हम सब बहुत ही अच्छी तरह से एंजॉय कर सकें। देखिए कोविड में कितना कुछ प्रॉब्लम हुआ, और एक ही दिन जैसे लॉकडाउन के बाद मुझे कितने सारे पेशेंट्स भी इनफेक्ट बताने लगे कि सर एक बार फिर से लॉकडाउन हो जाए, बहुत शांति अच्छी लग रही है। तो हम क्यों इस तरह के वातावरण को वापस से आने की कोशिश करें। बेटर रहेगा हम 13 मार्च को, जैसे ये एक प्रोपोगंडा किया गया है कि, तो बहुत अच्छा रहेगा कि 13 मार्च को हम थाने पुलिस के साथ और हिरानी फाउंडेशन के साथ मिलके एक नो हॉकिंग डे बनाएं। और आज से ही हम प्रण करें कि बिल्कुल अननेसेसरी हॉर्न ही क्यों, कोई भी साउंड अननेसेसरी करेंगे ही नहीं। लेट अस एन्जॉय द म्यूज़िक, बी एज अ ब्लेसिंग्स, जैसे मैंने आपको कहा, डोंट टेक इट एज ए डिजीज़। ओके, थैंक यू वेरी मच।